अल ईमान बिही नेमत तस्दीक़ वल एतिसाम बिही हब्बज़त तौफ़ीक़ वस्सलातु वस्सलामु अला मन बुइस बिद्दलील फ़ीहि शिफ़ाउन लिकुल्लि अलील व अला आलिहि व अस्हाबिहि अल्लज़ीना हुम मुक़द्दिमातुद्दीन व हुज्जजुल हिदायति वल यक़ीन। अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीहि हुदल लिल मुत्तक़ीन अल्लज़ीना युमिनूना बिल ग़ैबि व युक़ीमूनस सलाता व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून। क़ालन नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मन युरिदिल्लाहु बिही खैरन युफ़क़्क़िहु फ़िद्दीन औ कमा क़ाल रसूलुल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन व शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सलात शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मद। तिबरी जे अंदर हज़रत उस्मान बिन अफ़्फ़ान रज़ी अल्लाह ताला अन्हु खां रिवायत आहे त हर इंसान जे लाइ ॾींहं ऐं राति जे अंदर अल्लाह जे तरफ़ खां 10 मलाइका मुक़रर आहिनि। घणा मलाइका मुक़रर आहिनि? 10। 2 उन जा साॼे ऐं खाॿे, 2 हेठि ऐं मथे, ऐं 2 मलाइका उन जा पेशानी ते मुक़रर आहिनि जेके उन शख़्स खे बुलंद कंदा आहिनि, तवाज़ो इख्तियार कंदो आहे, उन जे लाइ उन खे मथे ते रखंदा आहिनि, ऐं जेको तकब्बुर कंदो आहे उन खे पस्त कंदा आहिनि। ऐं हिकिड़ो मलाइक उन जो चपन ते मुक़रर थियल आहे। जेको माण्हू इमामुल अंबिया जनाब मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते दुरूद पढ़े तो उन बाने जो उहो दुरूद जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताईं पहुचाईंदा। वड़ी फजीलत आहे मन सल्ला अलैहि वाहिदन सल्लल्लाहु अलैहि अशरा। जेको बानू इमामुल अंबिया ते हिकिड़ो दफ़ो दुरूद पढ़ंदो आहे अल्लाह जल्ल जलालू 10 रहमतूं उन जे मथां नाज़िल फरमाईंदो आहे। वरी हिकु दफ़ो दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना। मोहतरम दोस्तो ऐं मुसलमान भाइरो, अॼु कोई पंहिंजो प्रोग्राम मदरसा फैज़ुल कुरान खडवारीअ में हज़रत मौलाना मोहम्मद दाऊद जे ज़ेर एहतिमाम मुनाक़द थी रहियो आहे, जंहिंमें पंहिंजे बुज़ुर्गनि ख़िताब कयो ऐं अल्हम्दुलिल्लाह तमामु मुफ़ीद ख़िताब हो। ख़ुसूसन साईं अब्दुल क़य्यूम साहब जो मूं जेको ॻाल्हियूं ॿुधियूं तमामु मुअसर ॻाल्हियूं हुयूं, ऐं यकीनन असांखे बि हिन गए गुज़रे दौर जे अंदरि इन्हनि ॻाल्हियुनि ते अमल करणु घुरिजे। जेकॾहिं बच्चा मदरसनि जे अंदरि हिफ़्ज़ था कनि त उन्हनि हाफ़िज़नि खे अल्लाह जल्ल जलालहू जेको नवाज़ींदो आहे उन जो मिसाल कंहिं क़िस्म जो कोन थो मिले। ही त हाफ़िज़ मदरसे जे अंदरि क़ुरान पढ़ियो, उन क़ुरान खे हिफ़्ज़ कयो त अल्लाह जल्ल जलालहू उन जे वालिदैन खे इज़त जो ऐं करामत जो ताज पाराईंदो। पर हाफ़िज़ क़ुरान जेको हूंदो उन जी डायरेक्ट मंज़िल या जन्नत हूंदी, छो त उनखे चयो वेंदो त इक़रा वर्तके वरतिल कमा कुंत तुरतिल फ़िद दुनिया। ए हाफ़िज़ क़ुरान, तू क़ुरान पढ़ंदो वञ ऐं जन्नत जे ॾाकनि ते चढ़ंदो वञ। जिते बि क़ुरान जी आख़िरी आयत पढ़ी करे दंग कंदो उते वञी करे जन्नत में पहुचंदो। वॾे में वॾो मक़ाम मिले थो, ऐं ज़ाहिर आहे त इहो मक़ाम जेकॾहिं मिलियो त इन्हनि मदरसनि जे करे मिलियो, जिते उन्हनि खे अख़लाक़ सेखारिया वेंदा आहिनि, जिते उनखे अक़ीदो मज़बूत कयो वेंदो आहे, जिते उन जा अमल साले जी तरग़ीब ॾिनी वेंदी आहे। ऐं इहो हिकिड़ो वॾे में वॾो शाहकार आहे जेको यकीनन दुनिया जे अंदरि कंहिं जॻह ते तव्हांखे इहो हासिल कंहिं क़िस्म जो न थी सघंदो। इहो क्रेडिट जेकॾहिं मिले थो, इहो जेकॾहिं मर्तबो ऐं मक़ाम मिले थो त मदरसनि जे करे मिले थो। इहो ई सबबु आहे त हे मदरसनि वारा आलम वीचारा कारी साहब अवां खां पैसा वठंदा आहिनि, 10-10, 50-50, 100-100 रुपया गॾु करे पोइ अची करे हिननि ग़रीब ॿारनि खे खाराईंदा आहिनि, हिननि खे तइलीम फ्री में ॾींदा आहिनि। इहो एॾो वॾो कारनामो आहे जो जेकॾहिं अल्लाह जल्ल जलालहू क़यामत जे ॾींहुं
असां खां जेकॾहिं पुछे त ए बाना तो पंहिंजे बच्चन खे क़ुरान करीम जो हाफ़िज़ बनायो या कोन बनायो त बानू ईअं न चवे त या अल्लाह मौलवीन क़ुरान मांगो करे छॾियो इन जे करे असां पंहिंजे ॿारनि खे क़ुरान करीम जी तैलीम कोन ॾेई सघियासीं। अल्लाह जल जलालहू इहो उज़र बि तव्हांजो ख़त्म करे छॾियो जो मदरसनि जे अंदरि मुफ़्त तैलीम ॾिनी वञे थी, उते उन्हनि खे राहिश बि ॾिनी वञे थी, उते उन्हनि खे क़ुरान जी तैलीम फ्री में ॾिनी वञे थी, खाधो बि ॾिनो वञे थो। साईं अब्दुल क़यूम तव्हांखे ॿुधायो पिए त उन्हनि ॿारनि जो इलाज बि फ्री में कयो वञे थो, उन्हनि खे वज़ीफ़ो बि ॾिनो वञे थो। जेकॾहिं उनजो पे आयो उन सां मिलण जे लाइ त उनखे बि मानी मिले थी। त हाणे उन खां पोइ जेकॾहिं को माण्हू पंहिंजे बच्चन खे क़ुरान जी तैलीम नथो ॾियारे त यकीनन क़यामत जे ॾींहुं उहो मुजरिम हूंदो। अल्लाह जल जलालहू उन खां पूरो पूरो हिसाब किताब वठंदो। हे मदरसा आहिनि अवांजी इलाइक़े जे अंदरि, इन खां वधीक दुनिया जे अंदरि ॿी का बि शइ कंहिं क़िस्म जो कोन्हे। ही इज़त वारा आहिनि, इकराम वारा आहिनि ऐं क़ुरान करीम इहो अल्लाह जो उहो अर्श अज़ीम जो ख़ज़ानो आहे जंहिंजी तमन्ना जेको आहे सो हीअ उम्मत त परे रही, पर हिन खां अॻु में जेके अंबिया गुज़रिया उन्हनि जी ख़्वाहिश इहा हुई त असां नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा उम्मती हुजूं ऐं असांखे इहा शरीयत मिले। अल्लाह जल जलालहू तोखे जॾहिं पैदा कयो त पैदा करण सां ई इंसान खे हिकिड़ो शऊर मिलंदो आहे, इल्म मिलंदो आहे। तव्हांखे ख़बर आहे त माउ जी थञ ॿार वठंदो आहे तॾहिं वठंदो आहे जॾहिं उनखे अल्लाह जे तरफ़ खां इहो इल्म हूंदो आहे त तूं रूअंदे, जेकॾहिं तूं रड़ियूं कंदे तॾहिं वञी करे तोखे थञ मिलंदी। ॿार रड़ियूं करे थो, इहो अल्लाह जे तरफ़ खां उनखे सम्झ मिले थी, तॾहिं वञी करे माउ जी छाती खुले थी ऐं उनखे माउ जी थञ मिले थी। जानवर हूंदो आहे उहो जेसि ताईं चोंब न खोलींदो आहे तेसि ताईं उनजे वात जे अंदरि दाणो कोन पवंदो आहे। तंहिंजी माना त अल्लाह पाक ॼमण सां ई तोखे फ़हम अता करे छॾियो, तोखे सम्झ अता करे छॾी। पोइ आहिस्ते आहिस्ते जीअं तूं वॾो थींदे वें त तोखे अल्लाह साईं वधीक शऊर ॾिनो, तोखे हवास ॾिनई, तुंहिंजूं अखियूं बि हाणे कमु कनि पियूं, तुंहिंजा कन बि ॿुधनि पिया, तुंहिंजो वात बि हाणे हरकत में अचे पियो, तुंहिंजो नक बि हाणे हरकत में अचे पियो, तोखे उन सां गॾोगॾु अक़ल बि ॾेई छॾई, तोखे उन सां गॾोगॾु फितरत जो इल्म बि ॾेई छॾई, तोखे उन सां गॾोगॾु जिबिलत जो इल्म बि ॾेई छॾई। पर पोइ बि इंसान पुकारे पियो त या अल्लाह मूंखे सम्झ ॾे, मूंखे इल्म ॾे। अल्लाह साईं पुछे पियो त ए बाना हाणे तोखे आऊं कहिड़ी शइ ॾियां जॾहिं त मूं तोखे हर शइ ॾेई छॾी आहे। तोखे मूं जिबिलत ऐं फितरत वारो इल्म ॾिनो, तोखे मूं हवास वारो इल्म ॾिनो, तोखे मूं जेको आहे सो अक़ल वारो इल्म ॾिनो, तोखे मूं मुराक़बे वारो इल्म ॾिनो, तोखे मूं विजदान वारो इल्म ॾिनो। हाणे तूं कहिड़ी शइ जी घुर थो करीं? बानू चवे तो या अल्लाह मूंखे उहो इल्म ॾे जंहिं ते आऊं पंहिंजी ज़िंदगी गुज़ारे सघां, जेकॾहिं उनखे हासिल करियां त मुंहिंजी ज़िंदगी कामयाब अची करे थिए। अल्लाह साईं फरमायो त ए बाना उहो इल्म आऊं तोखे कोन ॾींदुसि, उन जे लाइ अंबिया अलैहिस्सलाम जी पाकीज़ जमात नाज़िल कंदुसि। उहे अगरचे सीना नबियनि जा हूंदा पर इल्म मुंहिंजो हूंदो, ज़बान नबियनि जी हूंदी पर कलाम मुंहिंजो हूंदो, मेहनत नबियनि जी हूंदी पर कम मुंहिंजो हूंदो, तबलीग उन्हनि जी हूंदी पर शइ मुंहिंजी हूंदी। जेको आहे सो शफ़ात उहे कंदा, उन्हनि जी शफ़ात खे क़बूल आऊं कंदुसि। खिलाफत उन्हनि जी हूंदी पर इबादत मुंहिंजी हूंदी। दुआ उहे घुरंदा, क़बूल आऊं कंदुसि। जोली उहे खोले करे बीहंदा, उन्हनि जी जोलियुनि खे रहमत सां आऊं भरे छॾींदुसि। अल्लाह जल जलालहू उन इल्म जे लाइ अंबिया अलैहिस्सलाम जी पाकीज़ जमात नाज़िल कई। इन्ही जे करे तव्हां ॾिसो त दुनिया जे अंदरि अल्लाह साईं जेको पहिरियों इंसान पैदा कयो उनखे नबी बनाई या कोन बनाई? आदम अलैहिस्सलाम सब खां पहिरियों इंसान आहे, उनखे नबूवत अता कई वई। पोइ जेको बि इल्म अल्लाह साईं आदम अलैहिस्सलाम खां वठी करे ईसा अलैहिस्सलाम ताईं मुख़्तलिफ़ नबियनि खे ॾिनो, उन समूरे जो मजमू अल्लाह जल जलालहू पंहिंजे प्यारे नबी जनाब मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॾिनो। उन इल्म जो नालो क़ुरान करीम आहे। उन इल्म जो नालो छा आहे? क़ुरान करीम आहे, जंहिंजे बारे में अल्लाह साईं फरमायो त ज़ालिकल किताबो ला रैब फीहि हुदल लिल मुत्तकीन। दुनिया जा घणई इल्म तव्हां ॾिठा हूंदा, उन में कूड़ बि हूंदो आहे, उन में ग़लतियूं बि हूंदियूं आहिनि, पर उन में शक ऐं शुबा बि हूंदा आहिनि। पर ही इल्म उहो आहे ला रैब फीहि, जेको साफ़ ऐं सुथरो आहे, उन में ज़रे बराबर शक कोन्हे। हुदल लिल मुत्तकीन, जेको बि बानू पढ़ंदो आहे अल्लाह जल जलालहू उनखे अॾे छॾे।
इहो उहो इल्म आहे जेको अल्लाह जल्ल जलालहू पंहिंजे प्यारे नबी जनाब मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते नाज़िल अची करे कयो। चूंकि साईं जिन जो जेको आहे सो ही इल्म ऐं ही दीन आख़िरी दीन हो, उन खां पोइ ॿियो को बि दीन अचणो कोन हो, का बि शरीयत अचणी कोन हुई, को बि किताब अचणो कोन हो। इन जे करे अल्लाह साईं जेके हिन खे ख़ूबियूं ॾिनियूं आहिनि हिन क़ुरान करीम खे, उहे दुनिया जे कंहिं बि किताब खे कोन ॾिनियूं आहिनि। पहिरीं ख़ूबी इहा त इहो महफ़ूज़ आहे, ॿी ख़ूबी इहा त इहो मुकम्मल आहे। कुरान करीम जी आका इनामदार जनाब मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते नाज़िल थियो 23 सालन जे अंदर, जेको उन वक्त जे अंदर कुरान पढ़ियो वेंदो हो, उन उहो साॻियो कुरान हिन वक्त अॼु मदरसा फैज़ुल उलूम जे अंदर पढ़ियो वेंदो आहे। उन वक्त में जीअं ज़ेर ऐं ज़बर ऐं नुक्ते सां पढ़ियो वेंदो हो, अॼु बि उहो कुरान करीम उन ई लहजे सां हिन मदरसे जे अंदर पढ़ियो वेंदो आहे। छो त इन जी हिफ़ाज़त अल्लाह जल्ल जलालहू पाण कई। तौरात हज़रत मूसा जे हवाले कयईं, चई वञी इन जी हिफ़ाज़त तव्हां करियो। इंजील हज़रत ईसा जे हवाले कयईं, चई वञी हिफ़ाज़त अव्हां करियो। ज़बूर दाऊद जे हवाले कयईं, चई हिफ़ाज़त अव्हां करियो। पर क़ुरान करीम जीअं जिब्राइल पंहिंजे नबीअ ते खणी करे ईंदो हो, साईं जिन उनखे बेरो ॾींदा हुआ, चप चोरींदा हुआ, उनखे यादि कंदा हुआ, मथां मूंखे विसरी न वञे। मथां वही नाज़िल थई, ला तुहर्रिक बिही लिसानिका लितअजल बिही। ए नबी, तू चपन के छाजे ला पे चोरी है, तू बेरो उनके छाजे ला पे दी है। तोखे बेरो त परे रहियो, पर चपन के हरकत करण जी जरूरत कोने। सनुक़रे ओ कफला तनसा, असां तुंहिंजे कुरान करीम तुंहिंजे सीने ते अहिड़ो महफूज़ करे छॾींदासीं जो लोह तां लीको ॾही सघे थो, पर कुरान करीम पंहिंजी जॻह खां हिकिड़े नुक़्ते खे बि उनखे हटाए कंहिं क़िस्म जो नथो सघे। बस इहो कुरान शान कुरान, इहो कुरान करीम जी हिफ़ाज़त जो सब खां वॾे में वॾो दलील आहे। दुनिया जे अंदर जेके शयूं आहिनि उन्हनि सभिनी जे अंदर खामियूं अची सघनि थियूं, पर ला यातिहिल बातिलु मिन बैन यदैहि वला मिन खल्फिही इन्नहु तंज़ीलुम मिन हकीमिन हमीद। ही उहो किताब आहे जंहिंमें का बि कूड़ी ॻाल्हि नथी अची सघे, न को अॻियां खां अची सघे थी, न को पोयां खां अची सघे थी। लौ अन शेखल मुहीब लौ तगय्यर नुक्ततन फिल कुरान ला यरुद्दु अलैहि सिबयान। जेकॾहिं असां सऊदी मां कारी घुरायूं, मिस्र मां कारी घुरायूं, वॾो कदावर कारी हुजे, वॾो जुबो उनखे पातल हुजे, असांजा ॿार जेकॾहिं उनखे ॾिसनि त शायदि उहे डिॼी वञनि, पर जेकॾहिं हिते अची करे क़ुरान पढ़ंदो, जेकॾहिं ज़ेर ऐं ज़बर में ग़लती कंदो, फौरन दाऊद जे मदरसे जा छोकिरा उनखे अखर ॾींदा ऐं चवंदा ईअं त अनक अख़्तत या शेख साहब तो क़ुरान ग़लति पढ़ियो आहे, असल में क़ुरान हीअं कंहिं क़िस्म जो कोन्हे। इहो दलील आहे इन ॻाल्हि जो त क़ुरान करीम महफूज़ आहे, हमेशा रहंदो। इन ते वॾे में वॾा इम्तिहान आया आहिनि, पर अल्लाह जल्ल जलालहू उन्हनि जी इज़त जे अंदरि इज़ाफ़ो अची करे कयो आहे, जिन बि इन जी हिफ़ाज़त अची करे कई। हिकिड़ो इहो आहे, ॿियो त हीउ मुकम्मल आहे। हाणे इन जे अंदरि का बि कमी ऐं नुक़्स कंहिं क़िस्म जो कोन्हे। अल यौम अकमलतु लकुम दीनकुम व अतममतु अलैकुम नेमती व रज़ीतु लकुमुल इस्लाम दीना। इहा आयत नाज़िल थई आहे जॾहिं साईं जिन हज पे कयो, जॾहिं साईं जिन अरफात जे मैदान में हुआ, जॾहिं साईं जिन जबल रहमत ते हुआ, असर ऐं पहिरीं निमाज़ जो टाइम हो, उन वक्त जे अंदरि जिब्राइल ही आयत खणी करे आयो। ॿुधायो वियो त ए मुहम्मद मुस्तफ़ा, अल्लाह जे तरफ़ खां तव्हांखे दीन कामिल करे मोकिलियो वियो आहे। मूं तव्हां जूं नेमतूं तव्हां जे मथां कामिल करे छॾियूं आहिनि। हाणे दीन इस्लाम खां सवाइ ऐं क़ुरान खां सवाइ हाणे ॿियो को बि दीन क़बूल कंहिं क़िस्म जो कोन पियो। त इहे ॿ ख़ूबियूं जेके अल्लाह से हिन जे अंदरि रखियूं आहिनि, इहो कंहिं क़िस्म जूं कंहिं बि जेको आहे सो इल्म जे अंदरि न रखियूं आहिनि। इन मां मालूम थियो त अल्लाह जल्ल जलालहू बाने खे जेकॾहिं इज़त ॾींदो आहे त इन शइ जे करे ॾींदो आहे। पोइ इहा जुदा ॻाल्हि आहे त अल्लाह जल्ल जलालहू पंहिंजे अंबिया अलैहिस्सलाम जेके मोकिलिया, उहे हिदायत जे लाइ मोकिलिया। अल्लाह जे अहकाम खे राज़ी थिजे, अल्लाह जल्ल जलालहू उन जे हुक्मनि खे क़बूल करण जे लाइ नबियनि खे मोकिलियो, पर पंहिंजे नबीअ खे जेका ख़ुसूसियत मिली उहा कंहिं बि नबीअ खे कंहिं क़िस्म जो कोन मिली। हाणे इहो क़ुरान आहे जेको असांजी हिफ़ाज़त जो ज़ामिन आहे, जेको असांजी हिदायत जे लाइ आहे। इन हाज़ल क़ुरान यहदी लिल्लती हिय अक़वम। इहो ई क़ुरान आहे जेके पढ़ण सां तव्हांजे घर जे अंदरि सुकून
सुकून अची सके तो। साईं अब्दुल कयूम तव्हां खे ॿुधायो पे त असां जे अंदर परेशानी हूंदी आहे, असां जे अंदर चैन कोन हूंदो आहे, सुकून कोन हूंदो आहे। उन जो वॾे में वॾो वजह इहो आहे त असां हिन शइ मां हथ कढी छॾियो आहे। जिन बि घरनि जे अंदर क़ुरान पढ़ियो वेंदो आहे, अल्लाह जल जलालहू पंहिंजी रहमत जा मलाइक उन जे मथां अची करे नाज़िल कंदो आहे, इज़ा क़ुरिअल क़ुरानु फस्तमिऊ लहू व अंसितू लअल्लकुम तुरहमून। जंहिं घर जे अंदर क़ुरान पढ़ियो वेंदो आहे, रहमत जा मलाइक उते अची करे क़ुरान ॿुधण ईंदा आहिनि। का मामूली शइ कंहिं क़िस्म जो कोन्हे। अफ़सोस सां चवणो थो पवे त हिन गए गुज़रे दौर जे अंदर असां हिन पंहिंजे शइ मां हथ कढी छॾियोसीं, तॾहिं वञी करे परेशान थियासीं। असां ॾिसंदा आहियूं त पंहिंजे बच्चनि खे जेकॾहिं असां इल्मु जेको आहे सो स्कूल कोन पढ़ाईंदासीं, कॉलेज में कोन पढ़ाईंदासीं, यूनिवर्सिटी में कोन पढ़ाईंदासीं, त हीउ असांजो बच्चो खाईंदो कीअं? इहो वॾे में वॾो माण्हुनि खे पहिरें एतिराज़। असां को ही मदरसो माण्हुनि जे कमाई जे लाइ कोन खोलियो आहे, ही त बच्चनि जी आख़िरत वारी ज़िंदगी ठाहींदो। ही अक़ल वारो दीन अथई जेको अव्हां खे सेखारींदो आहे। तव्हां तजुर्बो करे ॾिसो, मदरसनि जे बच्चनि जे अंदर जेको अक़ल ऐं फ़हम आहे, ऐं दावा सां थो चवां यूनिवर्सिटी वारा वठी अच शागिर्द, उन सां अची करे असांजे मदरसनि जे बच्चनि सां मुक़ाबिलो कराए, यूनिवर्सिटी वारा छोकरा हाराए वेंदा, ही दीन खटी वेंदो। छाजे करे खटंदो त हीअ तालीम उन इंसान जे तरफ़ खां ॾिनल आहे जेको दुनिया में सभ खां वॾे में वॾो अक़लमंद आहे, जंहिंजो नालो हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हीअ तालीम ऐं दीन नाज़िल उन ते थियो आहे। इन जे करे अक़ल जे करे तव्हां खे सेखारींदो त ही दीन सेखारींदो। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु केरु आहे? साईं जिन जो न्याणो आहे। सभु चओ रज़ी अल्लाह ताला अन्हु। हज़रत अली केरु आहे? साईं जिन जो न्याणो आहे। हज़रत फातिमतु ज़हरा साईं जिन जी न्याणी हुई, लख़्त जिगर हज़रत अली खे मिलियल हुई। उन वटि ॿ माण्हू आया, फ़ैसिलो खणी करे आया। थींदा आहिनि न मुआमिलात दुनिया जे अंदर, झगड़ा जहिड़ा थींदा आहिनि, पोइ माण्हू वरी पंहिंजे वॾनि वटि फ़ैसिलो खणी करे ईंदो आहे। हज़रत अली साईं खे चयऊं, साईं असां 2 ॼणा हुआसीं, मानी पे खाधीसीं। मुंहिंजियूं हुयूं 5 मानियूं, हिन जी हुयूं 3 मानियूं। पोइ वरी हिकिड़ो वाटड़ो अची करे उतां मटियो, उनखे असां सलाहीसीं अची वे मानी खा, उन बि मानी खाधी। हाणे मानी खाइण वारा असीं हुआसीं 3 ॼणा, ऐं मानी हुयूं कुल 8। तंहिंमें 5 मुंहिंजी हुयूं, 3 हिन जी हुयूं। हू मानी जेको मुसाफ़िर खाई वियो, उन असांखे वरी पछाड़ी में 8 दिरहम ॾेई वियो। पोइ 8 दिरहम जेके उन ॾिना, तॾहिं मूं उनखे चयो त मुंहिंजी हुयूं 5 मानियूं, आउं तोखे ॾियां थो 5 दिरहम, 5 दिरहम आउं थो खणा, तुंहिंजियूं 3 मानी हुयूं, 3 दिरहम तूं खण। साईं हाणे तव्हां हिनखे सम्झायो, हिनखे आउं वठी आयो आहियां। ही चवे थो त इहो फ़ैसिलो तव्हांजो क़बूल कोन्हे, फ़ैसिलो अधो अधु कंदासीं। अधो अधु माना 4 दिरहम तुंहिंजा ऐं 4 मुंहिंजा। हिनखे साईं सम्झायो, तव्हां मुंहिंजा बराबरि 5 दिरहम थीनि था या कोन था थियनि? तॾहिं हज़रत अली साईं फरमायो त बाबा तूं जेके तोखे 3 दिरहम ॾे पियो, तूं ख़ुशी सां इहे क़बूल कर। चई साईं आउं कीअं क़बूल करियां? तव्हां भले शरई फ़ैसिलो करियो। साईं तव्हांखे ॿुधायो पिया न त चवंदा आहिनि त शरई फ़ैसिले में असांखे लास थो थिए, असांखे कस थिए थो। शरई फ़ैसिले जो कस कॾहिं कोन हूंदो आहे, इहो इंसाफ़ वारो फ़ैसिलो। कस जेकॾहिं आहे त असांजी ज़ात जे अंदरि। हज़रत अली साईं फरमाए बाबा तोखे जेकॾहिं 3 दिरहम ॾे पियो, ख़ुशी सां तूं क़बूल कर। तुंहिंजियूं मानियूं 3 हुयूं, हुन जूं 5 मानियूं हुयूं। चई साईं न, शरई फ़ैसिलो थींदो। हज़रत अली साईं फरमाए जेकॾहिं शरई फ़ैसिलो तूं कराईंदे त तुंहिंजे हिसे में सिर्फ़ु हिकिड़ो दिरहम ईंदो। चई अच्छा साईं, हिकिड़ो दिरहम? चई हा, हिकिड़ो दिरहम ईंदो। भले फ़ैसिलो कराए। चई ठीकु आहे साईं, मूंखे क़बूल आहे, भले हिकिड़ो दिरहम अचे, शरई फ़ैसिलो करे। हा अली साईं शरई फ़ैसिलो करे। शरई फ़ैसिलो कीअं थिए? बाबा पहिरीं ॿुधायो मानियूं घणियूं कंहिं खाधियूं? हमरा घणा हुआ? सभु चओ 3 ॼणा। मानियूं घणियूं हुयूं? 8। हाणे केरु ॿुधाईंदो त मानियूं घणियूं कंहिं खाधियूं? बाबा ठीकु आहे, हाणे इहो त केरु चई नथो सघे न, घेरा त कंहिं कोन पिया ॻणिया। सबके ते फ़ैसिलो बराबरि था रखो, सभिनी बराबरि बराबरि मानी खाधी। हाणे बराबरि बराबरि मानी 8 मानियूं 3 ॼणनि में विराइबियूं? कोन थी विराए सघिजे। मानियूं 8 3 ते कोन थी विराए सघिजे न। हाणे हिकिड़ी मानी जा कर 3 टुकर, घणा टुकर? त 8 मानी जा घणा टुकर थींदा? 24 टुकर। हाणे 24 टुकर विराए 3 ते, हर हिकिड़े घणा घणा टुकर खाधा? 8।
हज़रत अली साईं फरमाए तो बराबर सही है ऐं ॻाल्हि सही पियो करां चो साईं हा तव्हां सही पिया करियो चो हाणे 3 मानी जा करियूं था 8 मानी जा करियूं था 3 टुकड़ा ये थींदा 24 टुकड़ा विराइण में सवला थींदा हाणे 8 हिकिड़े टुकड़ा खाधा 8 ॿिए टुकड़ा खाधा 8 उन मुसाफ़िर खाधा हज़रत अली साईं फरमाए बराबर सही है चो हा साईं बराबर सही है हाणे हज़रत अली फरमाए उन 3 मानी वारे के चो तू ॿुधाए तो तुंहिंजी मानियूं घणी वियूं चई साईं मुंहिंजूं 3 मानी वियूं ची 3 मानी जा घणा टुकड़ा ची 9 टुकड़ा ची पो तो घणा टुकड़ा खाधा ची सही मु 3 मानियूं खाधी माना 8 टुकड़ा ची वो बाकी घणा बता ची सही बाकी हिकिड़ो टुकड़ो ची पो तुंहिंजो हिकिड़ो टुकड़ा पो तो हिकिड़ो दिरहम न मिलंदो ॿियो छा मिलंदो ॻाल्हि सम्झो था ची सराई फ़ैसिलो जेकर आहे त तुंहिंजो हिकिड़ो दिरहम थींदो ही तोखे जेकर 3 दिरहम ॾे पियो त इहा सुले वारो फ़ैसिलो थी वठी हा इंसान जो होंदो आहे न जॾहिं मत छॾींदो आहे तॾहिं वञी करे इन मां बेज़ार अची करे थींदो आहे अल्लाह जल जलालू उनखे सम्झ ॾे ही अक़ल सेखारण वारो दीन आहे हज़रत अली मुंहिंजे ॿुधाइण जो मक़सदु इहो आहे हज़रत अली कॉलेज में पढ़ियो यूनिवर्सिटी में पढ़ियो हज़रत अली नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मकतब जो शागिर्द हो जंहिंखे साईं जिन जे तरफ खां हर वक्त हिदायत मिलंदी हुई अली सलासुन ला तो आखिर हुन अस्सलात इदा अतत वल जनाज़त इदा हज़रत वल ऐम इदा वजत लहा कुफवा हर वक्त साईं जिन जे मकतब जे अगियां ऐं मदरसे जे अंदर मौजूद हुंदो हो उनखे तालीम जेकॾहिं मिली समझ जेकॾहिं मिली अक़ल जेकॾहिं मिलियो त किथां मिलियो इन मदरसे मां मिलियो मालूम थियो त मदरसे वारो जेको दीन ऐं तालीम आहे उहा इंसान खे अक़ल सेखारी हज़रत औरंगज़ेब बादशाह हो औरंगज़ेब आलमगीर ॿुधो ना ये मुगलन जा बादशाह हुआ बाबर हो हिमायूं हो औरंगज़ेब हो जहांगीर हो जफर हो आखिरी बादशाह जफर हो आई ॻाल्हि सम्झ ये वॾे में वॾी उन्हनि जी हुकूमतूं हुयूं दिल्ली जे अंदरि उन्हनि जी हुकूमत हुई लाल किलो हो तख्त ताउसी हो कोहनूर हीरो हो वॾे में वॾो उन्हनि जो जेको आहे सो जागीरू अची करे बनियो ते औरंगज़ेब आलमगीर इन जे अंदरि सुठो बादशाह थी करे गुज़रियो आहे उन जी वरी संगत मौलवीन सां हूंदी हाँ खबर है जो बादशाह होंदो है वो मुत्तहिद हिंदुस्तान जो बादशाह पाकिस्तान जो 8 मुल्क गड कर मुत्तहिद हिंदुस्तान में पाकिस्तान उनमें बांग्लादेश उनमें श्रीलंका उनमें हिंदुस्तान सजो उनमें आई गल समझ में उन जी संगत होंदी हुई हाँ उनके वरी हे जेके ऑफिसर होंदा हुआ उहे पिया सड़ंदा हुआ मौलवीन तो साईं असा के कोंदो पूछे हिनन मौलवीन के पूछे तॾहिं औरंगज़ेब के अची करे चयूं त साईं तव्हां वटि असांजी का बि इज़त कोन्हे चई कीअं कि तव्हां मौलवीन खे भाईंदा आहियो असांखे कोन्दा भायो असीं त ऑफिसर आहियूं इंजीनियर आहियूं औरंगज़ेब साहब चयो अच्छा इहा ॻाल्हि आहे बाबा ॻाल्हि ॿुधो आउं उन्हनि मौलवीन जे मथे ते हथ इन करे रखंदो आहियां त हे जेके दीन सिखंदा आहिनि इहो अव्हां खां वधीक अक़ल सेखारींदो चई साईं इहो वरी कीअं चई ठीकु आहे इम्तिहान था वठूं अब इम्तिहान थींदो पो खबर पइजी वेंदी त केर पास थियो तजर्बो था करियूं हाणे तजर्बो थियो औरंगज़ेब छा कयो त पाणी जो हिकिड़ो वॾो तलाउ हो उते अची करे सभिनी खे घुराई इंजीनियर आया ऑफिसर आया मास्टर आया टीचर आया प्रोफेसर आया सभु अचो सभु आया पो वरी उन्हनि खे चयईं त हाणे मूंखे ॿुधायो त हिन तला में पाणी जा गिलास घणा थींदा ॻाल्हि सम्झे वेठी तॾहिं हो इंजीनियर मथे ते हथ रखी वही रहिया हाँ असांखे कहिड़ी ख़बर त हिन तला में पाणी जा गिलास घणा थींदा हेॾो वॾो तला गिलास हेॾो चई साईं असां त इहो ॿुधाए नथा सघूं चई सोचो ज़हन ते ज़ोर ॾियो मतां तव्हांखे जवाबु अची वञे साईं असांजे पे खे बि कोन ईंदो चऊं ठीकु आहे वेही रहो आयो पे साईं सिबगतुल्ला जे मदरसे जो शागिर्द मौलवी दाऊद जे मदरसे जो शागिर्द औरंगज़ेब उनखे सॾु कयो चई अचे हेॾा मुला कंज़ ऐं काफ़िया बगल में लॻो पियो उनखे सॾु कयो मौलवी साहब के चई त ॿुधाए ही तला ॾिसे थो चई साईं हा तला ॾिसां थो चई ॿुधाए हिन में पाणी जा गिलास घणा थींदा हाणे खुथा बि मदरसे वारो कंज़ ऐं काफ़िया खणी आयो आहे फिके जो किताब उनजे हथ में आहे उन बादशाह खे छा चयो चई बादशाह तूं त सफ़ा चरियो ईअं चई आऊं वरी चरियो कीअं आहियां चई तो मूंखे तला ॾेखारियो गिलास ॾेखारियो न कोन गिलास किथे आहे काथे आहे पो वरी चई बादशाह सलामत ठीकु आहे जेकर गिलास नथा ॾेखारियो त हाणे मुंहिंजो जवाब इहो आहे त जेकर गिलास आहे हिन तला जेॾो त पोइ हिकु थींदो जेकर गिलास आहे हिन जे अधु जेॾो त 2 थींदा जेकर आहे हिन जे चौथ जेतिरो त 4 थींदा जेकर आहे इन खां बि नंढो त पोइ उन हिसाब सां थींदे मौलवी जो ज़हन ॾिस कंप्यूटर दिमाग़ हो या कोन हो
अंग्रेजन जा ज़हन महदूद हूंदा आहिनि हाणे हेॾो गिलास हेॾो वॾो तला असांखे घणी छा उन्हनि खे इहो ई ज़हन में आहे त गिलास हेॾो गिलास वॾो थी सघे थो वसिया कुर्सी हो समावात वल अर्ज़ हिकिड़ी कुर्सी ई आहे ॿी कुर्सी अल्लाह जी आहे पर अल्लाह जी कुर्सी जो मुक़ाबिलो का बि कुर्सी कंहिं क़िस्म जो नथी करे सघे बस जी अल्लाह जो इल्म वसी ती उन जे पढ़ण वारा उन्हनि जो ज़हन वसी उन्हनि जो अक़ल वसी उन्हनि जो फ़हम वसी गारंटी सां तव्हांखे चवां थो त जेकर पंहिंजे बच्चनि खे तव्हां पढ़ाईंदा मदरसे जे अंदरि इंशाअल्लाह अल्लाह जी ज़ात ते भरोसो कंदा रिज़्क़ जा खज़ाना अल्लाह सी तव्हांजे मथां खोले छॾींदो बस असां को दुनिया के हासिल करण जे लाइ मदरसनि में जेको आहे सो ॿारनि खे छॾींदा आहियूं या ही मौलवी दाऊद असांजे मदरसे में पढ़ंदो हो छा उनजी पोजीशन हुई हज़रत साईं कासमी साहब रहमतुल्लाह अलैह चवंदो हो त वञी करे मदरसे में पढ़ाई करियो अॼु ॾिसो ऐं चवां थो हिन तरह जे वॾेरे जी एतिरी इज़त कोन्हे जेतिरी न मौलवी दाऊद जी इज़त आहे या कोन्हे लव अन्नकुम कुंतुम तवक्कलून अलल्लाहि हक़ तवक्कुलिही जेॾा बि दाऊद वञे पियो उनखे सलाहूं लॻनि पियूं उनखे इज़त मिले पई आयो कराची में तो उनखे सलाम थे पियो जेकर आयो दादूअ में तो उनखे सलाम थे पियो छेड़ी में आयो उनजी इज्जत थे पई जिते भी मौलवी साहब विंदो अल्लाह जे तरफ का उनके इज्जत मिलंदी है बस भरोसो अल्लाह जी जात ते रखी करे बारन के तवा मदरसे में छड़ींदा ला रोजिक तुम कमा तुरजकु तैरो तगदू खिमासन व तरु हो बेताना त अल्लाह से तवा के इया रिज़्क दींदो जी पखिन के दींदो है जानवर मथे उड़ामंदा आइन पखी पंजे आखिरन में हुंदा आइन सुबह जो सवेर चींचा करे बाहर निकरंदा आइन उनन जा घोंसला खाली हुंदा आइन उनन जा पेट खाली हुंदा आइन व तरु हो बेताना शाम जो जडे पंजे घर इंदा आइन तो उन जो उजू भरल हुंदियन मालूम थियो त रोजी जो जिम्मो अल्लाह जी जात या के वडे रीते जिम्मो कम बिस्मिल्लाह इल्म बच्चन के पढ़ायो मदरसन वारो पढ़ायो अल्लाह जल्ल जलालहू इंतजाम तवा के वो करे दींदो अजकल त बाबा हियर त माल कमाण जी है सबके के फिक्र है साईं तवा के बुधायो बे त आखिरत जो के फिक्र के किस्म जो कोन मियां असा त हिन मिट्टी मा पैदा थे आयू मिनहा खलकनाकुम व फीहा नुईदुकुम व मिनहा नुखरिजुकुम तारतन उखरा अल्लाह से मिट्टी मा तवा के पैदा कयो वरी मिट्टी में तवा के विजंदो वरी तवा के इन मा उथारे करे हिसाब किताब अची करे वठंदो तो उन वक्त में असी केड़ो जवाब दी सकंदासी हियर तो तू चवे थो त